जय जोहार संगवारी हो, स्वागत है अपन के हमार आज के नया ब्लॉग वीडियो में। हाँ, अपन के संगवारी हो, गाय मन ना धान ला चरत रहिसे। अउ हमर ओनारी धान ह संगवारी हो, जाम गे, चक चक ला दिखत ना। जब ओनारी करबे ना, ओतका टाइम ना, का बोलथे, लाइन ह एकदम सीधा दिखथे। जब धान जामथे ना, तब पता चलथे कि ओनारे ह तेन सीधा एकदम टेढ़ गे तेला दिखात हूँ। ओनारे के टाइम में सीधा दिखत हे, अब टेढ़ेंग बेढ़ेंग दिखत हे। यहू साइड ला देखो, ओनारे के टाइम ना एकदम सीधा दिखथे। अब अभी देख, अब संगवारी हो, अभी सिटी सिटी पानी गिरत ना, अच्छा दड़दड़ा पानी नहीं गिरे हमर साइड। तो हमन अभी ना संगवारी हो, तिली लगा बर आहन। हमन नवा मेड़ देवाए रहेन ना जेसीबी में, ते साइड ना तिली बोए बर आहन। तिली धरे हन, देख करिया तिली हे। नवा मेड़ देहे ना संगवारी हो, तेमा बने जल्दी कन, ये होही, का बोलथे, जामही हमर जो तिली के पेड़ हा। आई, सॉरी, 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 तिली के पेड़ हा, पेड़ नहीं बोले, पौधा है, पौधा बोलते हैं। संगवारी हो देखो, अतका उच्च में हा जगह हवय, अउ कतका डबरा है देखात हूँ मैं हा। ये जो नरवा है ना तेन में देखो, भारी उच्च है। ये पूरा नवा मेड़ देवन ना संगवारी हो, ये मन पूरा हमन डालबो तिली ला, तभी तो संगवारी हो तिली के लाडू खाए ल मिलथे। तुमन ले खात हो, हमन घर में ना बनाथन ना तो आक कन बनाथन, ज़्यादा नहीं, 50, 60, 100 ठन तक बन जाथे। अउ वो ना 4 दिन में खल्लास तक हो जाथे। तो संगवारी, एक आध दिन ना मैं अगर तिली होही हमर घर में ना, तो तिली के लाडू बना के बताहूँ मैं। तो ये दे तिली के जो बीजा है ना संगवारी हो, एमा दू प्रकार के मिक्स है, सादा तिली अउ करिया तिली। करिया तिली में संगवारी हो तेल ज़्यादा निकलथे, अउ लड्डू तो दोनों के मिठाथे, लेकिन ज़्यादा सादा के अच्छा लगथे। त ये दे बीजा ला लाए हन संगवारी हो, अभी छीतबो अउ यंत्र लाए हन छोटे वाला, छोटे वाला अपन यंत्र लाए हन, जेमा कोरबो एकदम मस्त है भाई। वो दतरी किथे वाला, दतरी हमर डहर जेन कोड़बो ना, तेला दतरी किथे। अउ हमर डहर सबके ना, सबके देखो संगवारी हो, एकदम हरा भरा, हरा भरा दिखत हे पूरा सबके खेत खार ह। सब झन ह बोआ डरे हे संगवारी हो, अउ जाम घलो गे हे, अउ पानी ह टंगा हे ऊपर म, अभी गिरबे नइ करत हे। ये देखो संगवारी हो, पापा तिली ल छीतत हे, नरवा के पूरा पानी हे, पूरा चपका तको जी। अउ मैं ह एक दतरी धरे हूँ, मस्त है भाई एकदम। नहीं, कुकमा जी। त एला ना कोररबो, हल्का हल्का कोररबो भाई। अउ तिली ल इसने ऊपर छीतबे तब कम जाम जाथे, लेकिन थोड़ा बहुत ऊपर है ना मिट्टी डालबे तभी काम के। तिली दिखत तुमन ला? ए दे, ए दे हवय, ए दे तिली मन। त इही ला हमन ह तोपबो, त अइसे कोररबो, अइसे, ए दे अइसे हल्का हल्का, ए दे तोपा गे जी तहन। ओसने ना संगवारी हो, इहू म पूरा ल कोररबो अइसे। ए दे अइसे। अरे हो, बड़े मेड़ हो चुके हैं। ओ साइड के ना, नरवा तीर के पूरा मेड़ है। तिली छिता गे। एक ठन लमती डोली है हमर। लमती डोली माने समझथो ना आप मन? जे डोली है लंबा रहिथे, चौड़ा नहीं रहा, अलग है लमती डोली ना। त लमती डोली के हमर जो धान है, वो दिखात हूँ। ये तो संगवारी हो, टेपरी काला कहिथे जानथो? टेपरी, टेपरी डोली कहिथे संगवारी हो ओला, जेन नानचुक रहिथे ना, वो देखो नानचुक हमर टेपरी तेला दिखात हूँ। ये वाला है ना, ओला कहिथे टेपरी। हमर छत्तीसगढ़ मा खेतों मन के अलग-अलग नाम रहिथे। संगवारी हो, मैं ना ये दतरी कोड़त कोड़त अपन, का बोलथे, गोड़े ल कोड़ रहे हूँ, पैर ला कोड़ रहे हूँ, देखो खून निकल गे। दांत देखो, मतलब सावधानी हटी, मतलब दुर्घटना घटी, एकदम धार है भाई करे। संगवारी हो, देखो मोर पीला ला, ले बेटा पापा बोल तो। हाँ, खेत ला संगवारी हो, ततका टाइम के मोर नाम जपत। संगवारी हो, खेत खार ला आए के बाद मैं ह आरू ला खेलावत हूँ। अब कहाँ खेलात हूँ, देखो ट्राली में अब हा खेलत हे। ये देखो आरू, हेलो बोल दे संगवारी मन ला, हेलो कही दे। हाँ, देखो संगवारी हो, वो टीका लगे ना त एकदम आराम से बैठत हे। और ये वाला देखो, गेंदरिया ला कइसे करत हे, दे। अपने पर कइसे गिजगिजाथे गा, बेंदरा मन गिजगिजाथे ना, ये। वैसे मुंह ल वैसने बनात संगवारी हो, देखो। वही देखो, पिलानी ल देखो कैसे करत। खिस। देखो संगवारी, कैसे खिस हो रही। माफ करना जमुना, हमने आप पगला का। नहीं। तैं पगला कहिथस क्यों? ये संगवारी हो, देखा, ये ब्लॉग वीडियो बनाए बर ना इतना आनाकानी करथे ना, का बताऊं, दिमाग खराब कर देथे। वो दे बेंदरी कस करत हे। देख। हेलो, बेंदरी कस कइसे करथे यार, देख मम्मी हे। त संगवारी हो, शाम कन सो के उठे के बाद मैं बनाए हंव भेल। भेल न संगवारी हो एकदम स्पेशल बने, काबर कि संगवारी हो एमा ना, संगवारी हो भेल स्पेशल बने, काबर एमा ना मैं चना फल्ली, प्याज, मिर्चा, टमाटर, धनिया सबो डाले हंव। वाकई में भाई एकदम संगवारी हो, वाकई में ना एकदम मस्त लगथे। एक बार आप मन ट्राई करके देखो। त संगवारी हो, अरुल ह फल्ली अउ चना के मजा लेथे, अउ मैं हा सबो झन बर, ये देखो भाई, अउ दिखात हंव बैक कैमरा में, ये देखो एकदम मस्त लगथे संगवारी हो, एक बार ट्राई करके देखो आप मन। भाई तुमन एक मन के भेल खाथो ना, सब चौपाटी सौपाटी तेन पूरा फेल हो जाही ना, बिना मीठा के, बिना अमली पानी, मीठा वाला अमली पानी से भी बेस्ट लगथे। भाई मोर बात में विश्वास नहीं हो तो आप मन घर में बना के एक बार देखो, तब समझ में आही। फूटे वाला चना डाल के देखो, तभे तो स्वाद ला जानहू। मस्त संगवारी हो, एकदम सेव मेव सबो चीज डाल के ना बना हे भाई। तो संगवारी हो, मैं किचन में बैठे हूँ ना, अउ का बोलथे, भेल के मजा लेवत हूँ। तो एक झन काय कहा पता है? तो संगवारी हो, अरुल के मम्मी काय कहा, मोरो बर रखबा ना जी, काबर कि काली हर अउ बनाए रहे संगवारी हो, तो महू लालच लगत रहिसे। अउ देखो, काबर? का बनाथस? काय बनाथस बता ना। ये देखो संगवारी हो, एक ठन बात कहना चाहता हूँ मैं ना, तुमन गुड़ वाला चीला खाथो, खा हो, तुमन तावा में बनाथो ना, बनाथो कि नहीं बनाओ? लेकिन संगवारी हो, हमर घर ना सीधा तेल मा चूरथे। तेल डाल ना हो, कढ़ाई में बना दे। कढ़ाई में भुला गया संगवारी हो। कढ़ाई में तेल डाले बर, कढ़ाई में बनाहूँ संगवारी हो, मैं आप मन ल दिखाता हूँ कि हमन हा कैसे चीला बनाथन तेला गुड़ वाला। मैं संगवारी हो भुला गए हैं, भोरहा हो गया था। त संगवारी हो, चीला में कढ़ाई तेल डाल रहे, चीला में तेल डाल रहे, कहा रहे। एक बार बनाए रहे तो माँ घोरे रहिसे। अउ अभी वो नंबर पर बना रहे हैं तो मौसी आ रही थी, तेल डाले थे। पता नहीं क्या था। तोला पता नहीं रहिसे कंसिस्टेंसी ला, कंसिस्टेंसी ला, पतला कि मोटा, तहीं बनाते होबे ना, घोले भरे ओमे रहिस होही। संगवारी हो, तुमन यूट्यूब पर सर्च मार के देख लू ना, गुड़ के चीला। अब सबो झन ना तावा में बनाथे, तावा में बनाही, अब हमन ना कढ़ाई में बनाबो, कढ़ाई में बना के देखाथन। काय हो गए, गोरी गोरी देखत हस? आई। एकर सेती कहा संगवारी, चपेट दी ना, चपेटा तो मैं। एक कहीं बता, खा खा। आखिरी में सुने आप। तो संगवारी हो, तेल है तो गरम होत हे। तो संगवारी हो, पहला चीला ना डला गे हे कढ़ाई मा। अउ तुमन ला अगर हमन जो चीला बनाथन ओकर रेसिपी चाहिए ना, तब बने वीडियो ला कमेंट करो भाई कि तुमन कैसे बनाथव कहिके, तब मैं एकर ना चीला बना के पूरा वीडियो लाहूँ। तब ना जी, त आपो मन तक हमर रेसिपी ला शेयर करबो कि कैसे हमन ह चीला रोटी बनाथन, वो भी तेल में, कढ़ाई के तेल में। त ये देखो संगवारी हो, चीला ह चूर रहा है और इधर मोर फ्लैश लाइट है ना, और इधर भेल का मजा लिया जा रहा है। बिचारी बर एक कनिक बाचिस। त संगवारी हो, पहला चीला टेड़ेंग बेड़ेंग बने, काबर की शुरुआत हे। तेल अच्छा से गरम नहीं होइस, तब ओला डाल दे रहिसे। त अब दूसरइया चीला बने के तैयारी होत हे, ओ कैसे बनही तेला मैं दिखाऊँ। संगवारी हो, दूसरा जो चीला, चीला असली रूप रहिथे, ओला दिखात हूँ मैं यहाँ। पलटा डरिस ना। ये हरे संगवारी हो चीला के असली रूप। गुदगुद ले मस्त तीर तीर खड़खड़ ला। स्वाद के का कहना। सही संगवारी हो, तीर तीर ना एकदम खड़खड़ ला सेकाय रहिथे, अउ बीच हा मस्त पोच पोच ला रहिथे, ओहू स्वाद भरे रहिथे बिकट। त संगवारी हो, तुमन ला एक ठन अउ सावधानी बरतात हव ना, कि कराही तुमन लहो ना, त डबरा वाला कराही मत लहो, डबरा वाला कराही में नहीं बनाए अच्छा से। छछली वाला जो कराही रहिथे ना संगवारी हो, तेन में बनाहू, त चीला बड़े बड़े बनही, अउ डबरा वाला में बना दू ना, त ओह सकला जही, तहन मोटा हो जही न जी। मोर ला जानता, ये जानथे नहीं, ओकर ला एकदम मैं जानता हूँ, ओकर सेती बैठथों मैं ओकर जगह बताए बर। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं इही में समाप्त करत हूँ। यदि आप मन ला चीला रोटी के पूरा वीडियो चाहिए त कमेंट करो ना, तब मैं बनाऊँ, नहीं बनाऊँ, निपोर के हो जाओ। ता काहीं कमेंट नहीं करे हो, ओकर बर गाना लिखे हो तन, हाँ, आता नहीं लिखा, नहीं बनाओ मैं भैया। अब जे दिन ना एल्बम गाना नहीं उतरही ना, एल्बम गाना उतरही ना, ते दिन तुमन देखू, गाना लो सुनहू। त संगवारी हो, आज की वीडियो पसंद आई, वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करो, और नए संगवारी हो हमारे चैनल सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।